सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। झारखंड में एनडीए के बीच हो गेल सीट के बंटवारा। भाजपा 68, आजसू 10, जदयू 2 त लोजपा 1 सीट पर लड़त चुनाव। महागठबंधन में भी सीट के बंटवारा जल्दीए कर लेवल जायत। हरियाणा में अनुसूचित जाति आरक्षण मामला में कोटा में कोटा लागू कर देवल गेल। ई देश के पहला राज्य कोटा में कोटा लागू करे वाला बनल। मायावती जतौलन विरोध। गिरिराज सिंह कहलन कि हिंदू स्वाभिमान यात्रा के मकसद हिंदू के एकजुट करना है। बहराइच में आरोपी सभे के घर पर चल सका है बुलडोजर, काहे कि ऊ सभे के अवैध निर्माण वाला घर पर पोस्टर चिपका देवल गेल। हरियाणा के किसान पर पराली जलावे पर कैल गेल है मुकदमा। आप नेता सत्येंद्र जैन के जमानत भेटायल, ऊ जेल से लम्हा समय बाद कैल गेलन रिहा। बिहार में कार्यरत आईएएस संजीव हंस और पूर्व राजद विधायक गुलाब यादव के पुलिस कैला गिरफ्तार। गोपालगंज कोर्ट में पेशी के दरमियान आयल कुख्यात पर चलावल गेल गोली, बाकी दोसर दो आदमी हो गलन गोली लगे से घायल। खलील अल हया बनल हमास के प्रमुख। अमेरिकी राष्ट्रपति चुनाव में लोग बजा रहलन है हिंदी गाना के अंग्रेजी वर्जन। यूक्रेन के खिलाफ रूस के तरफ से लड़ाई लड़े लेल उत्तर कोरिया भेजल अपन सैनिक। पाकिस्तान में हिंसा के बाद पाकिस्तान के स्कूल 2 दिन लेल बंद कर देवल गेल। पंजाब प्रांत में तो स्कूल 3 दिन लेल बंद कर गेल है। थाईलैंड के 35 गो श्रद्धालु बोध गया में बनतन बौद्ध भिक्षुक। गया ऐतिहासिक गांधी मैदान में लगावल गेल खादी मेला, 29 तारीख तक ई मेला चलत। बांके बाजार थाना के ड्राइवर विशाल निशा में धुत गिरफ्तार कैल गेल। उत्तरेन पंचायत के हिच्छापुर पहुंचल उत्तर प्रदेश सड़क दुर्घटना में मृत 5 सब मचल कोहराव। गया के डीएम डॉक्टर त्याग राजन जनता दरबार में सुनलन 200 आदमी के शिकायत। अब कुछ खेल के समाचार। न्यूजीलैंड भारत के खिलाफ पहलका पारी में बनौलक 402 रन। ओकर जवाब में भारत दूसरका पारी में हार टाले ले लड़ाई लड़ रहा है। भारत अबले 3 विकेट पर 231 रन बना चुकल है। सुल्तान जोहार हॉकी कप में भारतीय जूनियर टीम के मुकाबला जापान टीम से होए। चलिए चलिए एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।